आपके सामने एक छोटी सी स्टोरी समझ लो, या फिर आप कहानी समझ लो, या फिर आप उसने शायरी समझ लो, सुनाऊंगा। पर उसका सुनने का फायदा जब है जब आप उसने समझने की कोशिश करोगे, और वह समझण तक बड़ी मुश्किल तै समझ में आओगी, जब समझ में आओगी जब आपने पूरी स्टोरी का बेरा होगा कि स्टोरी असल में के थी। तो आपने सुना होगा प्यार का कितने जिक्रा चाल जा भाई, कितने सेटिंग का जिक्रा चाल जा, कितने जोड़ा बात चाल जा। उनका मेरा ही मरे भाई किसे पे कम कोनी, उनका मेरा है भाई पे कम कोनी। तो किसे भाई ने बेरा हो कि असली कहानी के थी हीर रांझे की, अगर असल में आपने बेरा होगा ना इस चीज का, तो मेरे हिसाब से कदे ताम हीर रांझे का नाम कोनी लोगे। और आज का टाइम में हीर रांझे ने सब तै बड़ी उपाधि देवा प्यार के इस राह में। असली कहानी के थी कि जो रांझा था ना भाई, उसका बाबू मर गया था और उसकी माँ भी मर गई थी। तो भाई वो छोटा था, वो जबे तै अपनी मतलब सपने की रानी के बारे में किमे किमे सोचा करता, ख्याल आए जाया करते। अब भाई वो मने मने सोचे जांदा, इतनी सुथरी होगी मेरी घरआली, इतनी सुथरी है, न्यू सोचे जांदा भाई। तो अपने विचार उसने एक अपनी फ्रेंड मान ले छे, मीर नाम की लड़की थी, उसने बताई कि मेरे ख्याल में एक नू नू इसी इसी और एक अजनबी एक लड़की आवे है, और इसी कोई हो तो तू मन्ने बता। अच्छा। तो मीर कह है कि मेरे हिसाब से तेरी बात सुन के मन्ने इसा लागे है कि तेरे खातर हीर ठीक रहेगी। अच्छा। तो वो मीर पे विश्वास करके और अपना प्यार पे विश्वास करके ना भाई, जो उसने कदे देखा भी नहीं था, जिसके बारे में सिर्फ सोचा करता, जो ख्यालां में, उस खातर भाई वो अपना घर छोड़ के चला जावे है। अच्छा। हाँ, बता दे बाबा कि उसका फलाना गांव है, उड़े है। तो वो जावे है भाई, उसने बेरा पाटा है, उसने बेरा पाटा के हीर है। तो फिर वो हीर के गांव में जावे है, फिर वो हीर तै मिले है, लुक छिप के जावे है, लेकिन डर तो हुआ है मन में उसने भी, कदे फंस जावे तू, कदे कुट्टे तो ना है। तो भाई वो चला जरूर गया है, हीर ने भी उसको थोड़ा सा लगाव हो गया है। अच्छा। तो हीर ने लगाव हुआ तो हीर न्यू सोचा है, ठीक है, चला ठाडा है, ठीक है, बढ़िया थोड़ा है, बात भी ठीक लगे, उसके ख्याल भी उसको थोड़े पसंद आ जाए है। हाँ, समझ गए। तो वो उसने अपना घरां ले जाए। और वो अपना बापू ने कह सुन के, "तू तो क्या ना बनाओ थी, मेरा थोड़ा इस पर दिल आ गया।" वो उसने कहा, "बापू अपना राख लेना, अपना मैं हंस मुस्कुरा लिया कर रहे हो।" उसने चरवाहा रखवा लिया अपना घरां में। वो के करे भाई रांझा, प्यार में इतना पागल हुआ है भाई, जो अपना घर गृहस्थी सब कुछ छोड़ के आया था, वो मेरे भाई चरवाहा बन गया है। किस खातर है? सिर्फ हीर खातर। ठीक है। फिर भाई क्या हुआ है, थोड़ी सी वे मिलते जुलते रहे भाई, बातचीत भी चले जाए उनकी इस प्यार में। लेकिन कुछ दिन के बाद में क्या हुआ है कि बेरा पट जाए उसका बापू ने, हीर का बापू ने बेरा पट जाए है कि किमे ना किमे तो गड़बड़ है। क्यूकर के ये रोज आवे जावे है, इकट्ठे रहने लगे हैं। उसका शक हुआ है तो भाई न्यू सोचा रांझा, अब मेरी तो देखी जाएगी, मैं चला जाऊंगा, इसने मार देंगे। वो अपना प्यार के चक्कर में भाई उड़े तै छोड़ के चला जावे है घर में, वो उसने भी छोड़ के चला जावे है। अब कोई नहीं, और जावे क्यों है भाई? क्योंकि उसका रिश्ता पक्का कर दे हैं, उसके घर वाले, हीर का घर वाले रिश्ता पक्का कर दे हीर का। तो हीर का रिश्ता पक्का करे पाछे हीर ने कुछ नहीं कहा, हीर सीधा रिश्ता करवा ले है और ब्याह भी करवा ले है। जिसने कदे न्यू कहा थी मैं तेरे तै प्यार करूँ, उसते एक बार बतांदी लग कोनी, ब्याह करवा ले है। तो फिर क्या हुआ भाई कि ब्याह करवाने के बाद में जब वो चली जा दूसरा गाम में, पागल हो जाए रांझा उसका प्यार में, वो फिर भी उसका सबर नहीं रहता, वो फिर भी सोचा है कि मन्ने मिल जा, किते ना किते हीर मिल जा। वो इस प्यार में पागल होकर ना बाबा बन जाए। और आखिरी में के सोचा है, फकीरां का तमने बेरा भाई के काम आ रहे, एक गाम तै दूसरा गाम हांडना काम आ रहे, ठीक है। तो इन्होंने सोचा कि मैं एक गाम तै दूसरा गाम में जाऊंगा तो किते न किते हो सका है मिल जा मन्ने। इस चक्कर में वो लाग जाए भाई, एक गाम में दूसरा गाम में न्यूए जाए जाए। एक दिन के हुआ, वो न्यूए हांडदा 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 चला जा भाई हीर का घरां, और बेरा पट जाए कि हीर आड़े ब्याह रखी है। अरे और जाए पाछे हीर के करे है, उसने पिछाण लेवे है, लेकिन फिर भी वह उसने इतना कोई दया धर्म नहीं दिखाती। लेकिन जब वो उसने बतावे है ना कि मैं वो ही रांझा हूँ जो तेरे तै प्यार करया करदा, तेरे खातर चरवाहा था, उन्हें सारी चीज जब याद दुआवे है, जब उसके भीतरला में जाकर थोड़ा सा प्यार जागे है, जब मेरे भाई माणस इतना सब किमे थारे खातर छोड़ देगा, तम के करोगे रे? थारा भी मन में थोड़ा बहुत तो उस खातर प्यार जरूर जागेगा भाई। ठीक है, तो क्या हुआ भाई, उसके मन में भी थोड़ा बहुत प्यार जागा है, आप कुछ भी मान लो, तो वा समझ जा है उसका प्यार नै, अर वा न्यू कहे, "चल ठीक है।" तो वा डाली न्यू कहे, "तू डाली आ जाया कर, मैं तेरे भिक्षा घाल दूंगी, बोल बतला लेंगे अपना थोड़ी बहुत देर।" तो भाई वा मौका देख के नांदा भाई, वो भी रांझा भी, लेकिन रांझा नै भी डर हो जा है कि अरे न्यू रोज रोज जावेगा तो ठीक कोनी, समाज वाले भी शक करेंगे, अगर यो रोज आड़े आया करे, यार मोटा की कुकर की है, मेरे को दिक्कत है। हाँ, इसने अच्छा चुन पाया है। हैं? तो भाई वो रोज आवे है, फिर गांव वाले का भी शक सा होने लग गया है। फिर भाई गांव वाले भी आवे हैं, आप कुकर के मोटे वाले खड़े रहे। तो भाई रांझा अपना वक्त विचार जा पहले, अगर मेरा तो लागे ये गट्टिया है, ये ला यार विष देगी। आप तो गट्टिया ना सोचे, बिना वो सोचा इसने मारे, तो चाल वो और तक छोड़ के चला जावा है, सिर्फ किसकी खुशी खातर है? हीर की खुशी खातर। नहीं वो चाहवा ना मरे भाई, उसने किसी की आंट कोन थी। पिटा तो दोनों पिटा रहे, नुकसान वो दोनों का हुआ है, लेकिन वो डर रह सका ना, सिर्फ हीर खातर चला जावा वो और है। तो फिर हीर का बारे में जब उसका पापा ने बेरा पाटा है कि इनका तो शुरू ते चक्कर है, ये तो न्यू है, तो के करे, सारे मिलकर ना प्लान बनावे हैं, ताकि इसने किते और ब्याहवांगे, नहीं तो इसने जहर देवांगे। तो उसने जहर देने की तैयारी करा और खीर में जहर मिला दे हैं। लेकिन हीर ने इस चीज का बिल्कुल भी नहीं बेरा था कि खीर के में जहर है। और धोखे तै खीर ने खा ली भाई, और हीर की हो जा भाई मौत। लेकिन इस चीज का असल में बेरा पाटा है रांझा ने। रांझा ने बेरा पट जाया कि भाई खीर खाई है नू, और खीर की वजह तै मरी है, और खीर में है जहर। लेकिन भाई प्यार था उसने, तो उस प्यार के चक्कर में वो के करा है, जाकर ना उसका धोरै, फिर देखा है कि मर गई, तो वो अपना आपा खो दिया है, और अपना प्यार में भाई विश्वास करके ना, वा ए खीर खा के ना, रांझा भी ओड़े मर जाया है, तो रांझा भी ओड़े मर जाया है। तो असली प्यार भाई, तम बताओ, प्यार किसने था? रांझा ने था भाई। हीर ने था, हीर का जी। हीर ने तो बेरा ही, हीर ने प्यार कोना भाई, हीर ने प्यार होता ना, हीर ने प्यार होता, तो वा किसी और के जब ब्याह करा के गई ना, असली होती वा, तो ओड़े जाए खा ले रे बच्चे। तो वा, ये मेरे हिसाब तै आपने पूरी शायरी की एक एक लाइन का मतलब समझ में आ जाएगा। एक एक तो एक शायरी ने सुनियो भाई ध्यान तै, किसी का है बताइयो फिर मन्ने। मगर प्यार हीर ने नहीं, रांझा ने था मेरे भाई। जब तो रांझा फकीर बण्या और भोली सूरत ने मोह ली काया। जब तो रांझा वजीर बण्या, मखा जब तो रांझा वजीर बण्या। और जो हुंदा साचा प्यार मेरे भाई, मखा है, जो हुंदा साचा प्यार मेरे भाई, हीर ने भी तो हीर न्यू छोड़ के ना जांदी। और जो जहर उसने धोखे तै खाया, वो जहर किसी और के ब्याह कराण तै पहले खांदी, अर किसी और के ब्याह कराण तै पहले खांदी। और रांझा का तो, मखा रांझा का तो कहना है कि मेरे भाई, रांझा तो मरता मरता भी इसा काम कर गया रे, और दुनिया याद करेगी इसा नाम कर गया रे, मखा दुनिया याद करेगी इसा नाम कर गया रे। हीर ने तो, मखा हीर ने तो धोखे तै खाई थी खीर, पर रांझा तो सब कुछ बेरा होंदे सुनदे भी अपने प्यार पे विश्वास कर गया रे। और कोई कुछ समझो रे भाई, पर रांझा बेवफा खातर मर गया रे, एक बेवफा खातर।